नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संजय अउ आप सबके स्वागत करत हूं आपके अपन यूट्यूब चैनल संझा के बेरा मा। ये संझा के बेरा चैनल मा संगवारी हो, हम जेन नंदावत जिनिस हे ओला आप तक लाथन, आप ला दिखाथन, बताथन। संगवारी हो, पहिली के बेरा मा जब लाइन नइ रिसे, बिजली नइ रिसे, तभो हमर जेन जुन्ना सियान मन हे, लोगन मन हे, ओमन ह ये जो बिजली के अंधियार हे, जेला अंजोर करे बर कुछु न कुछ उदिम व्यवस्था करत रिहिस होही। तो वैसन जेन जिनिस हे, आज नंदा गे हे, वो जिनिस के बारे म जानने वाला हन, देखने वाले हन, समझने वाला हन। एकर ले पहले आप ला मैं बता दौं, एक ठो ये जिनिस हे, और ये जिनिस के का नाम हे, जेन ह अंजोर ला चारों मुड़ा बगराए। वीडियो में आप बने रहू, तो एकर बारे में देखू, सुनहू अउ जानू। तो आवव, वैसन आज एक नंदावत जिनिस हे, जेहा अब देखे बर नइ मिलत। तो संगवारी हो, ये कंडील जुन्ना बेरा में जेहा टार्च के काम आए, अंजोर बगराए, तो ये कंडील के बारे में हम जानथन। देख सकत हो, एमा ये जो ढकना रहे, ये ढकना ले संगवारी हो, एती माटी तेल डारे अउ ये माटी तेल से चले। और ये हे बाती, बाती ला एकर से ऊपर नीचे कर सकन। और ये जो कांच हे, कांच ह हवा धुका पानी में हम कोनो खेत जात हन, कहीं जात हन, त कोनो डहार जेन ये दिया हे, ये जो बाती हे, अंजोर हे, वो ह मत बुताए के। एकर खींचे के ये दे संगवारी हो, ये कांच ह एकर से अलग हो जाए। यहाँ से हम बाती ला ऊपर नीचे कर सकन, अउ ये कांच ला हम ह ये दे यहाँ ले देख सकत हो, ये बाती हे और ये कांच ह यहाँ से बदल जाए और अपन सुविधा अनुसार ऊपर नीचे ढला हो जाए। संगे संग एमा चारों मुड़ा छेदा हे छोटे छोटे, जेकर ले थोड़ बहुत जेन धुआं रहे नाम मात्र के, वो धुआं ह निकले। आप एला धर के संगवारी हो, वो बेरा म जेन हमर सियान मन रहिसे, लोगन मन रहिसे, कहीं खेत खार जाना हे, पानी देखना हे, तो कोनो गांव गंवतरी जाना हे, मुंधियार, सांझ मुंधियार हो जाए ना, तो ये चिमनी ला जला के कतको हवा गरेर म जाए ना, तो थोरको ये चिमनी ह नइ बुताए। हो सकत हे संगवारी हो, आज के जेन बिजली वाला या इलेक्ट्रॉनिक टार्च हे, लाइट हे, हमर आँखी हे या स्वास्थ्य ला नुकसान थोड़ा बहुत तो करबेच करथे, लेकिन ये जेन रहिसे एक ढंग से प्राकृतिक रहिसे, माटी तेल से जले हे, अउ वो बेरा म घरों घर सब घर मिल जाए। आज के बेरा म ये जो कंडील हे देख सकत हो, बढ़िया धरे बर एमा ये दे थोड़कुन झोला कस लगे रहे तार, है ना, ऐसे अपन झूलत रहे कहीं भी हम जावन आवन ते। आज के बेरा म यहाँ लोगन मन ह शायद नाम घला भुलात होही। तो ये जो कंडील हे बढ़िया अंजोर करे। संगवारी हो, हमर जेन छत्तीसगढ़ ले नंदावत जिनिस हे, ओला सरेखे के, समोखे के हमर एक प्रयास हे, एक उदिम हे, जतन हे, जेला आप सबके मया अउ आशीर्वाद ले हम पूरा कर सकत हन। हमर भैया डोमन डेविड निषाद जी के यूट्यूब चैनल संझा के बेरा म आज के जो वीडियो हे कंडील, ये कैसे लगिस, आप मन ह कमेंट में जरूर बताहू। अउ हो सकथे आपके डहार एकर नाम दूसरा होही, तो का नाम से जानथो वहू ल बताहू, आपके घर म होही वहू ल बताहू। आशा हे ये जेन वीडियो रहिस हमर, वो आप ला पसंद आइस होही, तो हमर चैनल संझा के बेरा ला लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू। अवइया अउ वीडियो तक आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।